भौजी हो देवर जी ऐसे रूम में घुसे जाला के होगे। और अभी तो रुको, न मतलब शिष्टाचार संस्कार कहाँ गइल राउर? क्लाइमैक्स अभी बाकी। भरी जाई नॉक करी और पूछी भौजी अंदर आ जाई। फिर हम हाँ बोले नहीं, वापस आई पूछम की भौजी अंदर आ जाई तो हम कहम की हाँ देवरू आ जा, तो बंदर आवे के बा भर जाई। हाँ आ जाए। कितना सिखाए संस्कार हम का भइल बोली। कहता नहीं अनु भैया तार हस्बैंड छत पर से गिर गइल बड़ा। रुको रुको, कहाँ भागो तुम?